मिक्स बाय विश्वकर्मा स्टूडियो पिपराही बाजार। राखी बंधवाई बंद भइल गाड़ी बोल कैसे घरे आई, लागल लॉकडाउन कैसे राखी बंधवाई। बंद भइल गाड़ी बोल कैसे घरे आई, लागल लॉकडाउन कैसे राखी बंधवाई। डीजे मनीष रक्सौल एकरा से बोल बहनी टीका लगावाई, लागल लॉकडाउन कैसे राखी बंधवाई। डीजे मनीष रक्सौल घरवा से निकलल बहनी भइल दुसवार रे, बंद बा दुकान सभे बंद बा बाजार रे। घरवा से निकलल बहनी भइल दुसवार रे, बंद बा दुकान सभे बंद बा बाजार रे। बोल बहिनी हमार कैसे मनीते बहार, बोल बहिनी हमार कैसे मनीते बहार। राखी चमकौआ बोल कहवा से कि नाई, लागल लॉकडाउन कैसे गोल घरे आई, लागल लॉकडाउन कैसे गोल घरे आई। डीजे मनीष रक्सौल बहरा में रह के रोशन रोए बात बात में, प्रेम के धागा बंध वही अपना हाथ में। बहरा में रह के विकास रोए बात बात में, प्रेम के धागा बंध वही अपना हाथ में। रोता हवे दिल कहता हवे अनी, रोता हवे दिल कहता हवे अनी। असो के राखी में बहिनी घरे नया पाई, लागल